ठंडी बढ़ गल बा भाई लोग, ऐसे घर छोड़ला के काम नहीं खे, एकदम घरे में बनल रहे के काम बा। तो आज के कहानी सुनी हम गईनी है दुकान पर। आज के कहानी सुनी हम गईनी है दुकान पर, तो कड़ुआ तेल के दाम चढ़ल बा पहाड़ पर। आज हम गईनी है दुकान पर, तो कड़ुआ तेल के दाम चढ़ल बा पहाड़ पर। ये बात सुन के रघुवीर भैया गिरले है ढलान पर, कहे से कि कड़ुआ तेल के दाम चढ़ल बा पहाड़ पर। इतना ठंडी में भी भीड़ लागल बा बाजार पर, आ सबके नजर बा सरसों के ब्रांड पर। वही से नु कड़ुआ तेल के दाम चढ़ल बा पहाड़ पर। लेकिन कड़ुआ तेल के यूज भी बहुत ज्यादा बा, हर एक काम में एक यूज कइल जाला। तो एक यूज भी बा घर के हिसाब पर, आ कड़ुआ तेल के दाम चढ़ल बा पहाड़ पर। बस ठंडी में एकदम जितना से हो सके घर में रही, स्वस्थ रही, मस्त रही। जय हिंद।